will be Sraboni Basu, who is a senior scientist at the Hillman Cancer Center. A longtime resident of Pittsburgh, Sraboni has always been fascinated by dance, and over the years, she has blossomed into a dedicated dancer and choreographer, fusing the different classical dance styles as well as folk and contemporary Indian dance. This afternoon, Sraboni presents a Devi Stuti dedicated to the goddess Durga, hailed as Narayani, the power of Narayan, and Gauri, the one who radiates brightness and light. The very essence of all that is auspicious, she is the consort of Lord Shiva, and the devotees bow before her in veneration. Here then is Sraboni Basu with Sarva Mangala Mangalye Shive Sarvartha Sadhike. Sraboni. शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते हंसयुक्तविमानस्ते ब्रह्माणि रूपधारिणि कौशाम्बक्षरिके नारायणी नमोस्तुते त्रिशूलचन्द्राहिधरे महावृषभवाहिनी महेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते मयूरकुक्कुटधरे महाशक्तिधरे नघे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते शङ्खचक्र गदाशार्ङ्ग गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते गृहीतो ग्रहमाचक्रे दंष्ट्रोद्धृतवसुन्धरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते
नयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्रि नारायणी नमोऽस्तु ते नारायणी नमोऽस्तु ते शिवरूपी स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमोऽस्तु ते नारायणी नमोऽस्तु ते दंशाकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमथने नारायणी नमोऽस्तु ते नारायणी नमोऽस्तु ते सर्वस्वरूपे सर्वेशी सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवि दुर्गे देवि नमोऽस्तु ते दुर्गे देवि नमोऽस्तु ते एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्वभूतेभ्यः कात्यायिनी नमोऽस्तु ते कात्यायिनी नमोऽस्तु ते प्रणतानां प्रसीदत्वं देवी विश्वातिहारिणी त्रैलोक्यवासिनामीड्ये लोकानां वरदा भवा लोकानां वरदा भवा लोकानां वरदा भवा Thank you, Srabuni, Narayani.